2022 में कइल गए एगो सर्वेक्षण के मुताबिक 38% कामकाजी मम्मी लोग के पूरा मानसिक आ भावनात्मक टूट के अनुभव भइल आ 55% कामकाजी मम्मी लोग के बार बार भावनात्मक आ मानसिक टूटे भा कामकाजी जगह पर बर्नआउट के सामना करे के पड़ल। का रौवा कवनो कामकाजी मम्मी हई? तब रौरा एह से संबंधित होखे के चाही। सवेरे 5 बजे उठल, अपना के तैयार कैल, अपना लइकन खातिर खाना बनावल, स्कूल भेजल, फिर 8 घंटा के काम के दिन खातिर ऑफिस के और बढ़ल, घरे वापस आके बिना ब्रेक के सीधे घर के काम में गोता लगा देनी। आप पता चले से पहले रात के समय हो गईल बा। एक बेर फेरू रौरा अपना बच्चा के संगे खेले के मौका ना मिलल, अवूरी ना ओकरा संगे क्वालिटी टाइम बितावे के मौका मिलल। अवूरी एकरा बारे में सोचत सोचत नींद आ जाला, काहे की काल उहे दिनचर्या राउर इंतजार करता। रोज अपना परिवार, बच्चा, पति अवूरी ऑफिस के विविध मांग के पूरा करे के कोशिश करत समय आप अक्सर अपना के संभारल भूला जानी। इतना प्रबंधन कैला के बाद जब केहू रौरा के कदर ना करेला, भा केहू कहेला कि रौरा अपना बच्चा के ठीक से पालन पोषण नइखी करत, भा पारिवारिक आ बच्चा के देखभाल के जिम्मेदारी का चलते रौरा आपन काम बढ़िया से नइखी कर पावत, तई तनाव बर्नआउट में बदल जाला। एकरा के भावनात्मक, मानसिक आ शारीरिक टूटन के नाम से भी जानल जाला। रौवा अपना काम के संतुलन बनावे अवूरी बिना तनाव के अपना बच्चा के देखभाल करे खाती का कसकतानी। ई सरल बा, बस यह 5 गो नियम के पालन करी। सबसे पहले एगो सख्त दिनचर्या के योजना बनाई, जवना में घर के काम अवूरी ऑफिस के काम खाती अलग अलग समय तय करी। ए से एगो सीमा बन जाला, ऑफिस के समय में घर के काम ना होखे आ घर के समय में ऑफिस के काम ना होखे। दूसरा नियम बा कि अपना खातिर समय निकाली। अगला रात के काम के योजना बनाई, किराना ऑनलाइन मंगाई, भा फालतू सामाजिक आयोजन के अस्वीकार करी। यह समय के इस्तेमाल अपना के संभारे में करी। तीसरा नियम बा कि काम के चलते परफेक्ट पेरेंटिंग ना देवे, चाहे अपना परिवार के पर्याप्त समय ना देवे के चलते अपराध बोध के छोड़ देहल जाए। अपना के दूसरा से तुलना मत करी, भाग केहू दूसरा के उम्मीद से आपन औकात नाप ली, बल्कि ई मान ली कि रौरा एगो बढ़न महतारी हई। चौथा नियम बा कि ना कहे के सीखल जाव। बहुत लोग के ना कहल मुश्किल हो जाला, काहे कि ओह लोग के नापसंद होखे के चिंता होला। हालांकि जदी राउर मालूम बा कि कवनो खास काम कईल, चाहे दोस्त के संगे घूमे के काम राउर निजी जीवन से कम बा, तना कहल ठीक बा, ओह में कवनो दिक्कत नइखे। अंतिम नियम बा कि अपना काम के बोझ अपना साथी, अपना पति के संगे बांटल जाए। ई राउर बहुत मदद कर सकता रे, जवना से राउर तनाव कम हो सकता। अगर रौवा सभे के ई वीडियो पसंद आयल त लाइक आ शेयर जरूर करी। आ हमनी के चैनल मेडविकी के सब्सक्राइब करे के मत भूली।